दो गुरु महिमा हुई। अब देखो छोटी सी एक वार्ता बरसात की बताऊं, क्योंकि बार की टेम में सबके आशा बरसात की लाग्योड़ी है। हाँ। गर्मी पड़े, छोटो एक भजन है बरसात का बारा में। हरजी जी महाराज एक बार चौमासो बरसायो। वाह। छोटी सी एक वार्ता है। कियां बरसायो? हरजी जी महाराज उंजाला का टाइम के मायने पोला बैठा अर विचार करियो रे रामदेव रे चालां र बाबा का दर्शन करयावां। कपड़ा को घोड़ो जको खुआ मेल लियो। आ लाइट बंद कियां हुई? हाँ, कपड़ा को घोड़ो खुआ मेल, पचरंगी नेजा हाथ में ले, अर बे झालर, शंख अर घड़ियावल अर सगळा घाल खाक में, अर रवाना हुया। वाह। चालता चालता गेला के मायने कोई रस्ता के पास में ही करसा हा। अरे। करसा आज का खेत में सूड़ल सोट करा। वाह। हरजी जी महाराज जार बान केवे जी थोड़ो करसा मने पाणी पाओ। करसा के महाराज पाणी तो हो मार कन, पण चुकलियो छोटो हो। अरे। खाली हो गयो। वाह। पाणी तो हाथ आवे महाराज, पण माली ढाणी चाल्यां हाथ आवे। अरे ढाणी है जकी दो तीन खेत आंतरी। आंतरी है। वाह। हरजी जी महाराज केवे जी देखो बी खेजड़ी के नीचे वो घड़ो भरियोड़ो पड़्यो है। करसा कियो महाराज बी घड़ा में पाणी कोनी, वो तो मैं गई साल खळो काढ़्यो नी। अरे। जी टेम मेल्यो बी में तो मकोड़ा भरिया, पाणी छांटी कोनी। हरजी जी महाराज कियो जी बी में पाणी है। हरजी जी ने देखो भगवान पर विश्वास हो। वाह। भगवान ने घटी घट में याद करिया बाबा। बालपणा में पड़चो दियो। अरे। जण बत्तो मोटो सरोवर भर दियो पाणी। हाँ। अत्तोक छोटो घड़ो भरतां तन काई टेम लागे। अरे। तू घड़ो भर दे तो मैं ही पाणी पी ल्यूं रे करसा ही पाणी पी ले। हरजी जी महाराज कियो जी बी में पाणी है। करसा हूं रेणी कोनी आयो। वाह। खाता खाता जार बी घड़ा ने देख्यो, जको बी के माय सांची ठंडो ठंडो पालरो पाणी भरियो। वाह। करसा ने विश्वास आई गयो, जको आदमी भगवान कनूं खाली घड़ो भरा सके, वो आपणे बरसात ही करा सके। अरे। कियो हरजी जी महाराज सीध जाओ, कियो रामदेव रे जाऊं, कियो रामदेव रे पछ जाजो, अर पहली चालो माल ढाणी। वाह। ढाणी ले जाय, अर गुवाड़ी में एक झोंपो, झोंपा के मायने माचा पर धोळो गुदड़ो बिछा दियो, अरे। अर हरजी जी ने बैठा दिया। वाह। महाराज अठे बैठा बैठा माळा फेरो, पहली मां के भगवान कनूं बरसात करार पछ आगे जाओ। हरजी जी कियो जी भगवान का मार कन मोबाइल नंबर थोड़ी है। अरे। कियो नहीं, भगतां के भगवान है जको बस में है। हाँ। जण हरजी जी कियो, कियो मायनूं एक बाजोट ल्याओ। देखां अर्जी तो लगाऊं, मर्जी बीकी हो जाए तो बरस जाए, बाकी मोरिया के तो बापड़ा के बोलबा कोई काम होवे। अरे। मार तो अर्जी लगाबो हाथ में है। तो हरजी जी महाराज बाजोट मंगाई, रामदेव जी महाराज को पाठ मांड, अर काई तो सायळ गावे। हाँ। रामदेव जी महाराज ने याद करे, भगवान ने पुकार करे, केवे, आओ पीर जी, आ जेठ का महीना में बेरड़ बाजे, ए जी, जी, धूप पड़े आ धरण तपे वो। जेठ महीना में बेरड़ बाजे, हो जी, जी, हाँ। अरे धूप पड़े या तो धरणी तपे वो। याद करया के जेठ का महीना में बेरण बाजे। वाह। आ बळती बाजे। अरे। आज आळ ना। जेठ का महीना में बेरण बाजे, धूप पड़या धरणी तपे। वाह। ऊंडा नीर कुआ का सूक्या, जण जिया जूण सारी प्यास मरे। हे भगवान, गर्मी ऊं जीव जंतु, पक्षी पंखेरू बहुत दुख पावे। वाह। अर धरती को पाणी है नी, हाँ। वो ही ऊंडो जातो रेवे। अरे। सर्दी का टाइम में ट्यूबवेल पर चार टूंटी चाले, तो उंजाळो आता आता तीन या दो ही हो जाए। वाह। गेरो जातो रेवे पाणी। जेठ का महीना में बेरण बाजे, धूप पड़े धरणी तपे, ऊंडा नीर कुआ का सूक्या, जिया जूण सारी प्यास मरे। अरे गायां की अर्जी सुणो इंद्राजा, थां बरस्यां ऊं म्हारो काम सरे। मतलब बरसात की ले री है सारो मामलो। वाह। बरसात नी बरसे न 2-3 साल। अरे। जता ने मांगूराम जी महाराज आने नी मोदळा। बे कियो, भगवान तू बरसेगे जणे जागना लागे। हाँ। कियो, थारी दया से दुनिया जीवे, नहीं तो घोर अंधेर। सतसंगत और मत्संग बाजा बाजे थारी लेर। बिरखा जोर घट्या चढ़ाई, म्हारा इंद्राजा की मेर। कियो, जळ बिन जीव दुखी में, बोळा मती लगावो देर। जेज करिया से जीवां कोनी, नाज रिप्या को सेर। हाँ, केवे अन्न पाणी की आ काया अर माया। हाँ। अन्न पाणी को ढांचो हो। अरे। नहीं बरस्या बिना चाले कोनी। वाह। अन्न पाणी की काया माया, अंग में उपजे लहर। मांगूराम केवे माई बाबो, अजब रचायो है शहर। शहर। बिरखा जोर घट्या चढ़ाई, म्हारा इंद्राजा की मेर। तो देखो भगवान ने हरजी जी महाराज पुकार करी है कि भगवान थे बरसो जण जार कोई काम सरे। वाह। तो देखो भगवान तो हम भगतां के हमेशा ही बस में रिया है। अरे। भगवान आ बात केवे के भगत म्हारो पग धरे जां धरूं मैं हाथ। हाथ। लारे लारे लाग्यो फिरूं, कदे ही नी छोड़ूं साथ। साथ। तो भगवान काई तो हरजी जी को हेलो सुणे और बठे बरसात स्टार्ट करे और काई बातां बण जावे। ओ जी आयो वो आषाढ़ अलख थारी आशा, करसण गम जा करे मत वयो। आयो रे आषाढ़ अलख थारी आशा, करसण गम जा करे मत वयो। सज सिणगार धरतरी जागी, अमी फुहार बरसे इंद्राज। सज सिणगार धरतरी जागी, अमी फुहार बरसे वो इंद्राज। गायां री अरज सुणो इंद्राजा, थां बरस्यां म्हारो काम सरे। गायां री अरज सुणो इंद्राजा, थां बरस्यां म्हारो काम सरे। हाँ जी, जी, हाँ। आयो आषाढ़ अलख थारी आशा, करसण गम जा करे मत। सज सिणगार धरतरी जागी, अमी फुहार बरसे इंद्रा। बोलो गुरु महाराज की जय हो। केवे आयो आषाढ़ अलख थारी आशा। अरे। करसण कमज्या करे मतेव। वाह। सज सिणगार आ धरतरी जागी, जणा मी फुहार बरसे इंद्राज। वाह। भगवान की यान की कृपा हुई, मतलब बरसात चालू हुई जको नदियां, नाला, समुद्र, तळाव सगळा ही भरीजगा। भरीजगा। डेरियां भरीजगी, जण हरजी जी महाराज करसा ने कहे, वाह। अब तो मने जाबा द्यो, बरसात तो होगी। हाँ। थे तो थांको धान वावो अर करसण करो, अर मन जायाबा द्यो जको भगवान का दर्शन कर आऊं। अरे। करसा विचार करियो रे, वास्तव में यां भगतां के भगवान बस में है। वाह। करसा के महाराज, हाल तो बरसात हुई है, आज धान बीजां, अर तड़के सावण भादवो नी बरसे जणे पचावो। पछ कुण ने केवां? महाराज, थाने सावण सावण तो रुकणो ही पड़ी। सावण सावण रुक जाओ, म्हांके तो सावण बरसा जाओ और पछ आराम हूं जाओ। हरजी जी महाराज विचार करियो रे, फालतू झगड़ा में फंस गया। वाह। क्यूं तो भगवान कनूं वो खाली घड़ो भरावां। हाँ। अर क्यूं ओ दुख लागो। वाह। फालतू झगड़ो कियां हुया करे? कोई लोग लुगाई के राड़ हुई जी, बे लड़ता लड़ता कांई गेट हूं बाहर आ गया। राड़ कांई बात पर हुई? बो मोट्यार तो कियो, म्हारा बेटा ने थानादार बणाऊं। अरे। अरे भरावां र क्यूं ओ दुख लागो? जणे करसा के महाराज, थांके दुख है कांको? थाने तो भजन करना है, आगे नी तो अठे ही सही। अरे। चोखा बेटा बेटा की सेवा करां, चोखो सुबह शाम भोजन प्रसाद जिमावां। वाह। थे तो सावण रुक जाओ और पछ आराम हूं जाओ। हरजी जी महाराज विचार करियो रे, महीनो भर और बैठ्या। कांई तो देखो सावण को महीनो लागे और भगवान सावण बरसावे, कांई बात बण जावे। आओ पीर जी, सावण मास सहेल्यां गावे है जी जी। हरियोड़ो धामण दिन चरे ओ। सावण मास रे सहेली गावे ओ जी जी हाँ। हरियो धामण दिन चरे ओ। गाम के गोरवां सांड बटूके है जी जी। अरे दादर मोर किलोल करे ओ। कावल गोद में जे चांद जान झूमके हो जी जी हाँ। अरे दादर मोर किलोली करे वो। अरे गायां की अरज सुणो इंद्र राजा, है जी जी रे। हाँ। थां बरस्यां म्हारो काम सरे ओ, बरस बरस म्हारा मीठोड़ा मेवा। बोलो सतगुरु दीन दयाल की जय हो। कियो सावण मास सहेल्यां गावे। गावे। हरियोड़ो धामण then चरे। अरे। गांव के गोरवां स्यांडिया दडूके, दादर मोर किलोल करे। सावण का महीना में धाप्योड़ा गायां बाछड़िया गांव के गोरवां डिलडाट करे, सुहावणा लागे। हाँ। सावण महीना में मोर बोले नी, यही प्यारा लागे। वाह। मतलब पूरो सावण बरस गयो, अर जमानो जोरदार जच गयो। वाह। बे करसा के महाराज, इसो जमानो तो मैं कणाई देख्यो ही कोनी। जण बे हरजी जी के करसा, अब तो मन जाबा द्यो, सावण ही बरस गो था। वाह। करसा के महाराज, सावण तो बरसा दियो, अर जमानो ही जोरदार है। वाह। पण कियो महाराज, म्हांके भादवा में झोलो लाग्या करे। अरे। झोलो लाग र आ फसल नष्ट हो जाए। हाँ। पछ कुण ने केवां जी, थे तो बाहर जाता रो। वाह। महाराज, थाने भादवे भादवे तो रुकणो ही पड़ी। महाराज विचार करियो रे, ओ तो मामलो खासा लंबो पड़ गयो। वाह। पण विचार करियो बाबा, अब अता दिन रह गया जणे एक महीना में लागे ही कांई। कांई तो भादवा को महीनो लागे और भगवान देखो भादवो बरसावे। केवे? हाँ। ओ जी भर में मधुर भादवो बरसे, सूखी बाड़ी फूल खिले। भर में मधुर भादवो बरसे, सूखी बाड़ी फूल खिले। होवे। हाँ, मरिया बींद कर पाणी में बोल रे, जिए रे जूण थारी सुखी होवे। भाइयां की अर्ज सुणो इंद राजा। भाइयां की अर्ज सुणो इंद राजा। हमरे श्यामां रो काम सरे। हमरे श्यामां रो काम सरे। बरस बरस म्हारा इंद्र राजा, हमरे श्यामां रो काम सरे। जय हो। वर मेद तेरे भादवो बरसे, सूखोड़ी बाड़ी फूल खिले। हाँ। वर मेद रे भादूड़ो रे बरसे, सूखी बाड़ी में फूल खिले। मरिया मींड का पाणी में बोले, जिया जूण सारी सुखी होवे। हाँ। भायां री अरज सुणो इंद राजा, टाबर श्यामां रो काम सरे। आए। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। हाँ, के वर मेद भादवो बरसे। वाह। अर सूखोड़ी बाड़ियां में फूल खिले। अरे। ए मरियोड़ता मींड का पाणी में बोले, जण जिया जूण सारी सुखी। वाह। भादवा का महीना में बाड़ियां में बेलड़ियां के फूलड़ा लागवा लाग जाया करे। वाह। अर ए मरियोड़ता मींड का नी, जका ई पाणी में डलडक डूं, डलडक, धड़ा मरियोड़ा तो कोनी बोल्या करे। अरे। धड़ा प्राण निकल जाए, बे थोड़ी बोले। हाँ। पण माली नाई कमजोर हुवे नी, बामें भी बरसात का पाणी हूँ ताकत आ जावे। वाह। मतलब जका डिस्चार्ज हुयोड़ा रहे ने, हाँ। बी पाणी हूँ बे रिचार्ज हो जाए पाछा। अरे। अर आवाज करबा लाग जाए। पूरो भादवो बरसा दियो, जमानो पाछवा पर आबा लाग्यो। अरे। जोरदार जमानो हो। जणा बे हरजी जी महाराज के जी करसां घणा दिन निकलगा, अब मने जाबा द्यो। हाँ। थांके सावण ई बरस गयो, भादवो ई बरस गयो। जण वे करसा के महाराज, सावण भादवो बरसा दियो तो बात तो ठीक है, पण हाल आसोज आळा मोती तो बरस्या ही कोनी। वाह। मेन तो बे ही हुवे। हाँ। आसोज आळा मोती बरस्या बिना तो की कोनी, म्हांके तो खाली आसोज आळा मोती बरसा जो और पछा आराम हूँ जाओ। जाओ। काई तो देखो भगवान आसोज में मोती बरसावे, अर काई अमर बातां बण जावे। ओ जी आसोजां में अमोलक वस्तु। आसोजां में अमोलक वस्तु। ओ ठाकरां की खबर पड़े। ओ ठाकरां की खबर पड़े वो। सीपां में मोती सर्प मुख विष है। सीपां में मोती रे सर्प मुख विष है। बर्तन सा व्यवहार करे वो। बर्तन सा व्यवहार करे वो। भायां री अर्ज सुणो इंद राजा। भायां री अर्ज सुणो इंद राजा। आसोजां में अमोलक वस्तु। अरे। अर खोटा आखरां की खबर पड़े। वाह। मतलब आसोज का महीना में ठा पड़े कुण सी फली में दाणो है और कुण सी फली थोथी है। अरे। खोटा आखरां की खबर पड़्या करे। वाह। अर सीपां में मोती सरप मुख विषै बरतण सा बेवार करे। आसोज में स्वाति नक्षत्र आया करे 7 दिन। बा 7 दिन में जकी बरसात हुवे नी, बा बहुत कीमती हुया करे। बी बरसात की बूंद सीपी में पड़े, जण मोती बणे, सांप का मुंडा में पड़े, जण जेर बणे, केला का पत्ता पर पड़े, जण कपूर बणे। अरे। मतलब बरसात तो ऊपरों सारी सी बरसे। वाह। बी बरसात में फर्क कोनी है। हाँ। फर्क हुवे बर्तनां में। अरे। बर्तन जिस्यो हुवे, विस्यो ही व्यवहार हुया। वाह। बी बरसात को कोई दोष कोनी। अरे। पूरो आसोज निकल गयो, मोती बरस गया। जण वे करसा के, हरजी जी महाराज करसा ने के, करसा अब तो मने जाबा दो, थांके बरसाणो तो है ही कोनी। वाह। जमानो पाछोड़ो ऊबो है। थे तो धान ने केवटो घरां घालो, धान ने केवटर घरां घालो और मने सीख दो। करसा मांय जार घराली ने के, ल्याओ आज महाराज ने सीख दे द्यां। करसा के घराला के, बावळा होगा कीं? क्यों, क्यों? क्यों, धान तो आ ले जी ही ऊबो है। वाह। आज आ महाराज ने सीख दे द्यो। अरे ए गिया पछे लेरूं अल अल बरसबा लाग जाए, जण ढाबा वालो कुण है? वाह। हुयोड़ा मूंगां ने गाळ दे कीं? आंके तो भगवान वश में है तो ढाब सके। अरे। हाँ, पाछड़ा पर क्यों बरसात होबा लाग जाए, जण ढाबे कुण वो? वाह। जण वे करसा जार के, महाराज थाने काती काती तो और रुकणो पड़ी। अरे। अरे अब काई रह गयो? बरसाणो तो है ही कोनी। क्यों महाराज, नी बरसाणो जणे ही तो। थे गिया पछे बरसबा लाग जाए, ढाबे कुण? वाह। महाराज काती काती रुक जाओ और पछे आपां दोन्यूं ही। महाराज विचार करियो रे, घणी गी है और थोड़ी री है। अब तो बाबा एक महीना की तो बात है, अत्ता दिन रुक गया जणे एक महीना में काई लागे। तो काई तो देखो, काती को महीनो लागे। अरे। अर करसा जार बी धान ने केवटर घरे घाले, केवे। हाँ। ओ जी काती का महीना में करसा सोरा, है जी जी वो, हाँ। आए शिकर सीप्यां पर हाथ धरे वो। कातिक महीना में करसा सोरा, हो जी जी हाँ। अरे शिकर सीप्यां पर हाथ धरे वो। आए भाग धणी का करम नीपजे, हो जी जी रे, हाँ। आए गण लेर कोट्यार भरे वो। भाग धणी का वो करम नीपजे, हो जी जी हाँ। अरे गण लेर कोट्यार भरे वो। गायां की अरज सुनो इंद्र राजा, है जी जी हाँ। थां बरस्यां म्हारो काम सरे ओ। गायां री अरज सुनो इंद्र राजा, हो जी जी हाँ। ओ थां बरस्यां म्हारो करम सरे ओ। आए बरस बरस म्हारा मीठोड़ा मेवा। आए। बोलो द्वारका रे नाथ की जय हो। हाँ, केवे, कातिक का महीना में करसा सोरा, सोरा। शिकर सीप्यां पर हाथ धरे। वाह। भाग धणी का करम नीपजे र बे कण लेर कोठ्यार भरे। जिस्यो भाग हुवे, बिस्यो धान हाथ आ जाए। बाकी करम तो करनो पड़े। वाह। मतलब आपां 4 महीना गट्टा पर बैठा बैठा तासां खेल लियां, म्हांके बाजरा की बोरियां आई कोनी आवे। हाँ। करम तो करनो पड़ी। अरे। अर जिस्यो करम करे विस्यो फल मिले। बाजरो बीजां बठे गुवार कदे ही कोनी उगे, बाजरो ही उगवा को है। हाँ, कर्म जिसो कर्म प्रधान होया करे। चोखो करां जण चोखो मिल जाए, हाँ। अर हळको कर्म हाथ आ जाए, जण हाथों हाथ ही फळ मिल जाए। जियां कोई डोकरो डोकरी, आ छोटी एक बात बताऊं, डोकरो डोकरी, भाग धणी का कर्म नीपजे, अर बे कण लेर कोठियार भरे। तो हरजी जी महाराज वो चौमासो बरसाय, अर बाद में रामदेव रे जावे, तो कांई केवे देखो। इच्छा जैसी मनसा बरसे, इच्छा जैसी मनसा बरसे, मनसा जैसी पूरे राम। इच्छा जैसी मनसा बरसे, मनसा जैसी पूरे राम। हरि शरण भाटी हरजी बोल्या, सांचा भगतां को काम करे। हरि शरण भाटी हरजी रे बोल्या, सांचा भगतां रो धणी काम करे। गायां री अरज सुणो इंद राजा, गायां की अरज सुणो इंद राजा, थां बरस्याऊं म्हारो काम सर। गायां री अरज सुणो इंद राजा, थां बरस्याऊं म्हारो काम सरे। बरस बरस म्हारा मीठोड़ा मेवा, थां बरस्या काम सरा। ओ, बरस बरस म्हारा इंद राजा, थां बरस्या म्हारो काम सरे। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। सांगलपति स्वामी की जय हो। इच्छा जैसी मनसा बरसे, मनसा जैसी बाबो पूरे। पूरे। हरि शरणा में भाटी हरजी बोल्या, सांचा भगतां को ओ धणी काम करे। गायां की अर्जी सुणो रे इंद्र राजा, थां बरस्याऊं म्हारो काम सरे। इण प्रकार हरजी जी महाराज बठे चौमासो बरसायो। बोलो भगतों रे भगवान की जय हो।